तो भाई लोग सैमसंग आजकल पूरी तरह से पागल हो चुकल बा। हमरा तो पहले लागत रहे कि रेडमी और पोको ही पगलाइल बा सन, लेकिन सैमसंगो पगला गइल बा। एक एगो फोन के कगो नाम से लॉन्च करी सन कोनो गारंटी ही नहीं है। आज हम बात करे वाला हनी सैमसंग F04 फोन के बारे में। सेम M04 फोन है, M04 फोन आ F04 फोन कोनो अंतर नहीं है, सब कुछ एक बा, फोन भी एक बा, खाली नाम बदलल बा। तो चलो लो भाई लोग सेम बा, फिर भी हमनी के बारे में स्पेसिफिकेशन जाने जाए, फोन लेवे के चाहिए कि ना लेवे के चाहिए, सब कुछ जाने जाए। आज के ई वीडियो में एक अच्छाई बुराई दोनों ही देखल जाए। तो भाई लोग सबसे पहले बात कर लिए एक डिस्प्ले के में तालो के 6.5 इंच के एगो HD प्लस डिस्प्ले देखे के मिली, जो उनकी ठीक ठाक क्वालिटी ना दी, नॉर्मल में ही क्वालिटी दी। और मतलब ये समझ लो कि मज़ा ही आज मज़ा बिल्कुल ही आवे वाला नहीं खे, उतना खतरनाक कोनो एक डिस्प्ले नहीं खे लगावल जाना से तालो के मज़ा आ जाए। सैमसंग का डिस्प्ले से ही ज़्यादा उम्मीद रहेला, लेकिन एक डिस्प्ले से ज़्यादा उम्मीद मत रखिए लोग। चलो लो भाई लोग कैमरा के तरफ ध्यान दे दी जाए। एकरा बैक में तार लोग 13+2 MP के कैमरा देखे के मिली, आ फ्रंट में 5 MP के कैमरा देखे के मिली। कैमरा क्वालिटी काफ़ी ही ज़्यादा घटिया बा। एकरा कैमरा से तो लोग ज़्यादा उम्मीद मत रखे लो, कोनो खास एकर कैमरा क्वालिटी नहीं है। कैमरा क्वालिटी हमरा अच्छा ना लागल। आप देख लो मतलब वैसे ही वीडियो कॉलिंग वगैरह बात करे चाहता लोग तो ठीक ठाक बा भाई। वैसे भी कितना भी कैपेसिटी वाला कैमरा ले लो भाई लोग, कितना भी मेगा पिक्सल के कैमरा ले लो, फोटो तो भाई भुदरा है आई। तो ये बात लोग समझते वाला लोग, तो मतलब देखो लोग वीडियो कॉलिंग खातिर ठीक बा। वैसे अगर फोटो खींचे चाहता लोग, सेल्फी वेल्फी के शौकीन बाटा लोग, तो मत ले लोग यार, काफ़ी ज़्यादा भुतला भुतला फोटो आई, पुराना जमाना के याद दिलावे लागी। अबे भाई लोग बात करिए एक प्रोसेसर के, एमे तार लोग के मीडियाटेक के P35 वाला पुराना प्रोसेसर देखे के मिली, जना में तो लोग नॉर्मल यूज भी करबा लोग तबो लेक करी। गेमिंग के तब बातें हटा दो लोग, ई प्रोसेसर काफ़ी ज़्यादा हीट होला, लेक करेला, हैंग करेला, जोन भी कर दो लोग ई होला, क्रेश होला मतलब कि तार लोग का का बताई, काफ़ी ज़्यादा ई घटिया प्रोसेसर बा। मतलब तनी अच्छा से कस्टमाइज कर देला, प्रोसेसर भी अच्छा से लगा देला रही तो मजा आई, परंतु प्रोसेसर भी नहीं खे लगैले अच्छा कौन। तो तू लोग समझिए सकता लोग कितना ई घटिया काम करता। सैमसंग सेमी फोन के का जरूरत बा लॉन्च कैला के, जब अच्छा कोनो कस्टमाइज करके नहीं लॉन्च करता। अब बात कही जाए एक और बैटरी के में, तालो के 5000 mAh के बैटरी देखे के मिल जाई, जो उनकी स्लो चार्जर के साथ आवे वाला बा। मतलब कि बैटरी तो ठीक बा भाई, कम से कम तालो के 6 से 7 घंटा का बैटरी बैकअप दे दी, जहाँ तक हमरा लागता नॉर्मल यूज पे। लेकिन चार्जिंग एक बहुत ही ज़्यादा स्लो बा, चार्जिंग कैपेसिटी बहुत ही ज़्यादा स्लो बा। 3 घंटा के आसपास में फुल चार्ज हुई, बहुत ही ज़्यादा घटिया बा भाई। फास्ट चार्जर देवे के चाहिए। टाइप सी बा ये अच्छा लागला, लेकिन चार्जिंग के स्पीड बहुत ही स्लो आई, चार्जर बहुत ही स्लो बा, क्विक चार्जर भी सपोर्ट एमे नहीं खे देले। एगो चीज़ एमे अच्छा लागल, 2 गो एमे OS अपडेट दी, और आउट ऑफ बॉक्स तालो के एंड्रॉइड 12 मिली, मतलब कि 13-14 तालो के अपडेट देखे के मिली, और एंड्रॉइड 13-14 तालो का फोन हो जाए, 14 तक हो जाए। बहुत ही अच्छा लगल, मजा आ गई भाई। कोई जहर वाला काम कैले बा, 2 गो OS अपडेट देखे मजा आ गई भाई। ऐसा तो हर एक ब्रांड वाला के करे के चाहिए, तो ई एमे बहुत ही अच्छा बा। और साथ ही में एगो और में फीचर डालले बा ऐसा कि 4GB अपन रैम के और बढ़ा सकल, मतलब 4GB के रैम वाला मिली तो तू लोग 8GB कर सकल, जना के रिक्वायरमेंट नहीं है। कि हम अच्छा फीचर ना कहम, कोनो भी एक जरूरत नहीं है। ई एगो 4G फोन हो, कोनो 5G फोन ना हो कि मतलब मजा आवेला बा। 4G फोन है तो वैसे भी 2 साल में तू लोग मतलब समझते बार लोग कि तंग आ जीवो लोग 4G से। देख लो भाई लोग ई फोन के प्राइस बा अभी 9500, 464 वाला ही वेरिएंट आ लोग के देखे के मिली। तो देखो लोग ई दाम पे तो फ़ोन कोनो अच्छा नहीं है। हाँ ऑफर वगैरह के जब पोस्टर लागल दिखल है कि 72-73 से मिली, तो इतना दाम में सही बा, इतना दाम में ले सकल लोग। देखो लो भाई लोग ई फोन उ आदमी खातिर बनल बा जो ऑफलाइन में जाला आ लोन वगैरह पे फ़ोन लेना, तो उ आदमी के ई 10-11 हज़ार में दिए सन, जितना दाम लिखल उतना में दिए सन। आ में जब कुछ लागल ही नहीं है तो दे ही दिए सन। तो लोग समझते वाला ऑफलाइन वाला खाते ही फ़ोन ज़्यादा बनल बा, ऑनलाइन वाला आदमी मत ले लोग यार। ऐसे अच्छा फ़ोन के रिव्यू अपना चैनल पर कोई ले बानी, जाके देख लो लोग भाई लोग। मतलब बहुत ही अच्छा फ़ोन के रिव्यू कर ले बानी अपना चैनल पर, जा लोगे बाद देख लो तालो के बहुत ज़्यादा पैसा बच जाए। ई फोन मत ले लोग यार, कोनो अच्छा फोन ना कहाई। तो लोग समझते बारह लोग सब कुछ बताइए दिल बानी, कोनो भी काम के ई फोन नहीं है। देख लो भाई लोग ये और कुछ एक बारे में जानकारी तू लोग कमेंट करके बताइए तालो के वीडियो कैसा लागल। वीडियो अच्छा लागल हो तो वीडियो करे लो लाइक, अपना दोस्त में भी करे लोग शेयर। तो चलो लोग भाई लोग ई वीडियो का ज़्यादा लंबा ना खींचते हुए यही वीडियो करते हैं समाप्त। मिले ताहर लोग से एगो अगला वीडियो में, तब तक खातिर बाय बाय। जय हिंद, जय भारत, जय बिहार।